अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ सां गॾु आहियां आयशा सजाद। सभ खां पहिरीं अव्हां खे अहम ख़बरुनि खां आगाह कंदा हलूं। सिंध में चौमासे जी बरसातुनि जो सिलसिलो जारी आहे, जंहिं सबबि अक्सर इलाइक़नि में ॿोॾि अची वई आहे। हैदराबाद में 4 ॾींहनि खां हलंदड़ बरसात अञा ताईं ख़त्म नाहे थी। अक्सर इलाइक़ा पाणी में ॿुॾल आहिनि। मुख़्तलिफ़ हादसनि ऐं वाक़िअनि में हिकु पुलिस एहलकार ऐं 2 ॿारनि समेत 7 खां वधीक माण्हू फ़ौत थी विया आहिनि। कराची में तेज़ बरसातुनि जो सिलसिलो रुकिजी वियो आहे, जॾहिं त सिंध जे ॿियनि शहरनि में अञा ताईं वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात हलंदड़ आहे। हैदराबाद में लगातार बरसात जारी आहे। कासमाबाद, नसीम नगर, भिटाई टाउन, मारवे टाउन, सिटीज़न कॉलोनी, सहरिश नगर, लतीफ़ाबाद, हुसैनाबाद, स्टेशन रोड, हाली रोड, गाड़ी खातो, रेशम गली, हीराबाद, हाला नाका ऐं ॿियनि इलाइक़नि में गोॾे जहिड़ो पाणी बीठल आहे। केतिरनि ई शहरनि जे घरनि ऐं दुकाननि में पाणी दाख़िल थी वियो आहे। लतीफ़ाबाद जे मुख़्तलिफ़ यूनिटनि में ॿोॾि वारी सूरतहाल आहे ऐं माण्हू घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। खेनि खाद ख़ुराक पहुचाइण जो कमु शुरू कयो वियो आहे। दरिया ख़ान मरी भरिसां बरसात में पोहियत याकूब भुट्टो जो घर किरण सबबि हिकु औरत समेत 2 मासूम ॿार दॿिजी फ़ौत थी विया ऐं 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। गंबट में तेज़ बरसात सबबि दरगाह सैयद रीजल शाह लखियारी जी पुलिस पिकेट धमाके सां किरी पई, जंहिं सबबि सिपाही नज़ीर अली भट्टी दॿिजी फ़ौत थी वियो। सखर शहर ऐं उन जे भरपासे वारनि इलाइक़नि में वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात जारी आहे, जंहिं सबबि हेठाहिं इलाइक़नि में पाणी जमा थी वियो। वापारी मर्कज़नि जा दुकान पाणी सां भरिजी विया ऐं बिजली मुअत्तल थी वई। नौशरो फिरोज़ में 36 कलाकनि खां वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात जारी आहे। कॾहिं हल्की ऐं कॾहिं तेज़ बरसात सबबि ज़िले जे तालीमी इदारनि में अॼु मोकल जो ऐलान कयो वियो आहे, जॾहिं त नवाबशाह, कुंभ, डिघड़ी, शहदादपुर, रुकनबुड़ा, मटियारी, कंबर, शहदादकोट, सालेहपत, पनवाकिल, कंजारो, ठट्टो, बदीन, पंगरियो ऐं ॿियनि शहरनि में बरसात तबाही मचाए छॾी आहे। केतिरनि ई ग़रीब माण्हुनि जा घर ड्रही पट पइजी विया आहिनि। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि, जॾहिं त मुख़्तलिफ़ फ़सलुनि में 2 खां 3 फुट पाणी बीहण सबबि फ़सल तबाह थी विया आहिनि।